देखनी हम बतारा भइले बियाह छे हतारा से। पंडित जी कैसन देखनी हम बतारा भइले बियाह छे हतारा से। DJ Manish Raksol। ससुरा के सुखर भौजी आजले न मिलन। बाबूजी के दिहल पालन आजले न हिलन। ससुरा के सुखर भौजी आजले न मिलन। बाबूजी के दिहल फुट गई करम लागत आवे शरम कैसे कही हम दोसरा से। पंडित जी कैसन देखनी हम बतारा भइले बियाह छे हतारा से। पंडित जी कैसन देखनी हम बतारा भइले बियाह छे हतारा से। DJ Manish Raksol। कैसे कही हम दीपक प्रेमी रखेला खुश नहीं ससुरा में। पंडित जी कैसन देखनी हम